रिवायत आहे त जॾहिं पाण बलख खां रवाना थिया उन वक़्तु खेनि हिकु पुटु हो। जॾहिं उहो वॾो थियो तॾहिं माउ खां पुछणु लॻो त मुंहिंजो पीउ किथे आहे। संदसि वालिदा खेसि सॼी हक़ीक़त बयानु करे ॿुधाई ऐं खेसि चयाईं, मां ॿुधो आहे त हिन वक़्तु मके शरीफ़ में आहे। पुटुसि उहो ॿुधंदे ई चयो, मां बि मके शरीफ़ वेंदुसि ऐं उन जी ख़िदमत में रहंदुसि। आख़िर उन छोकिरे बलख में पढ़ो ॾियारियो त जेको शख़्स हज ते वञणु घुरे थो त उन जो समूरो ख़र्चु मुंहिंजे ज़िमे हूंदो। जंहिंखे बि वञिणो हुजे सो तयारु थिए। अहिड़े ऐलान ते तक़रीबन 4000 माण्हू हज ते वञण लाइ तयारु थिया। हज़रत इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह जो पुटु उन्हनि सभिनी खे वठी मके शरीफ़ पहुतो। उन छोकिरे मस्जिदुल हराम में केतिरनि ई बुरकापोश माण्हुनि खे ॾिसी पुछियो त छा अव्हां इब्राहिम बिन अदम खे सुञाणंदा आहियो? उन्हनि चयो त हाओ, उहो त असांजो वॾो आहे। हिन वक़्तु झंग ॾांहुं काठियूं करण लाइ वियल आहे त जीअं उहे विकिणी रोज़ी हासिलु करे सघे। उहो ॿुधी छोकिरो झंग ॾांहुं रवानो थी वियो ऐं ॾिठाई त हिकु पोड़ो काठियुनि जी भरी खयूं पियो अचे। छोकिरे पंहिंजे वालिद मोहतरम जी अहिड़ी हालत ॾिसी बेअख़्तियार रोई ॾिनो, लेकिन ज़ब्त खां कमु वठी उन जे पुठियां पुठियां हलणु लॻो। बाज़ार में पहुची हज़रत इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह हिन तरह आवाज़ ॾिनो, कहिड़ो शख़्स आहे जो पाक शयुनि खे पाक माल ॾेई ख़रीद कंदो? एतिरे में हिकु शख़्स आयो ऐं हज़रत इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह खां काठियूं वठी खेसि मानी ॾिनई ऐं पाण उहा मानी वठी पंहिंजे दोस्तनि वटि तशरीफ़ फरमा थिया। संदन अॻियां मानी रखी पाण नमाज़ में पढ़ण लाइ बीही विया। पाण पंहिंजे दोस्तनि खे हमेशह फरमाईंदा हुआ त रे ॾाढ़ियुनि खां पाण खे बचाईंदा करियो। हिकु ॾींहुं पंहिंजे हमराहनि सां गॾु जॾहिं तवाफ़ में मशगूल हुआ त एतिरे में संदन पुटु अॻियां अची वियो। पाण उन खे ॾाढी गौर सां ॾिठऊं। इहो ॾिसी संदन दोस्त बेहद हैरान थी विया। तवाफ़ खां फ़ारिग़ थी खाइनि पुछणु लॻा, अल्लाह ताला अव्हां ते रहम फरमाए। अव्हां त फरमाईंदा आहियो त रे ॾाढ़ियुनि छोकिरनि ऐं औरतुनि जे तरफ़ न ॾिसंदा कयो, लेकिन अव्हां ख़ुदि हिकु छोकिराट खे ॾाढी दिलचस्पी सां ॾिसी रहिया आहियो। पाण फरमायाऊं त मूंखे हिकु खीर पियाग पुटु हो। मूंखे ईअं पिए मालूम थियो त हीउ उहो ई छोकिरो आहे। ॿिए ॾींहुं हज़रत इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह जो हिकु दोस्त बलख जे काफ़िले में वियो। उते ॾिठाई त हिकु वॾो खेमो लॻल हो। अंदरि ॾिठाई त हिकु कुर्सी ते उहो साॻियो ई छोकिरो क़ुर शरीफ़ पढ़ी रहियो हो ऐं गॾो गॾु रोई बि रहियो हो। पोइ उन दरवेश छोकिरे खां पुछियो, ए छोकर, तूं किथां आयो आहीं? छोकिरे जवाबु ॾिनो, मां बलख खां आयो आहियां। दरवेश वरी पुछियुसि, तूं कंहिंजो पुटु आहीं? इहो ॿुधंदे ई छोकिरो अञा बि वधीक रोइणु लॻो ऐं चयाईं, मां पंहिंजे पीउ खे कोन ॾिठो आहे। काल तवाफ़ जे वक़्तु जंहिंखे मूं ॾिठो हो शायदि उहो ई मुंहिंजो पीउ हो, पर मूंखे ख़ौफ़ पिए थियो त जे मां उन खे चवां त मतां उतां ई हलियो वञे, छाकाणि त उहो असांखे छॾे हलियो आयो आहे। मुंहिंजो पीउ इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह आहे। उन वक़्तु उन छोकिरे सां गॾु उन जे वालिदा बि साण हुई। उन दरवेश चयनि, अचो त मां तव्हांखे उन वटि वठी हलां। हज़रत इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह उन वक़्तु पंहिंजे हिकु दोस्त सां गॾु रुकन यमानी जे अॻियां वेठल हुआ त परे खां उन दरवेश सां गॾु पंहिंजे पुट ऐं ज़ाल खे ईंदे ॾिठऊं। जॾहिं घरवारी पंहिंजे ख़ावंद खे ॾिठो त ॾाढो बेक़रार थी वई ऐं फ़रियाद कंदे पंहिंजे पुट खे चयाईं, अबा, तुंहिंजो पीउ इहो ई आहे। उन ते मजलिस में जेके मुरीद ऐं ॿिया माण्हू वेठा हुआ तन खां बि दांह निकिरी वई ऐं सभ जा सभ रोअण लॻा। हज़रत इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह जो पुटु बि बेहोश थी वियो। जॾहिं होश में आयो तॾहिं पीउ खे सलाम कयईं। हज़रत इब्राहिम बिन अदम रहमतुल्लाह अलैह पुट खे गले लॻाए पुछियो, तूं कंहिंजे दीन ते आहीं? पुटु जवाबु ॾिनो, मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन ते आहियां। पाण फरमायाऊं, अल्हम्दुलिल्लाह। पोइ पुछाऊं, छा तूं क़ुर शरीफ़ पढ़णु ॼाणंदो आहीं? छोकिरे जवाबु ॾिनो, अल्हम्दुलिल्लाह, मां क़ुर शरीफ़ पढ़णु ॼाणंदो आहियां। तंहिं ते पाण बि चयाऊं, अल्हम्दुलिल्लाह। वरी सवालु पुछियाऊं, छा तो कुझु इल्मु बि हासिलु कयो आहे?
छोकिरे जवाब में चयो, हाओ इल्मु बि पढ़ियो अथमि। पाण फरमायूं, अल्हम्दुलिल्लाह। उनखां पोइ उथी बीठा ऐं उतां वञणु घुरियाऊं, लेकिन पुट वञणु न थिए ॾिनसि ऐं संदन घरवारी बि फ़रियाद करणु लॻी। पाण हज़रत जन उन वक़्तु पंहिंजो रुख पंहिंजी घरवारी ॾांहुं फेरायो ऐं चयऊं, अगिसनी। त उन वक़्तु ई संदन पुट संदन झोली में दम ॾिनो। इहो हाल ॾिसी मुरीद पुछियो, ए इब्राहिम, ही छा थियो? पाण फरमायूं, जॾहिं मां पंहिंजे पुट खे गले लॻायो त उन वक़्तु मुंहिंजी दिलि में उन लाइ मुहबत पैदा थी ऐं उन वक़्तु हिकु आवाज़ु आयो, ए इब्राहिम, तूं दावत मुंहिंजी दोस्ती जी कंदो आहीं, पर पोइ असां सां गॾु ॿिए खे बि दोस्त रखीं थो ऐं ॿियनि जी मुहबत में मशगूल थी वञीं थो। तूं पंहिंजनि मुरीदनि ऐं ज़ाल जी मुहबत में मशगूल आहीं। पाण पंहिंजे मुरीदनि खे चयऊं, जॾहिं मां उहो आवाज़ु ॿुधो त दुआ घुरियमि ते रब्बुल इज़्ज़त, मुंहिंजो फ़रियाद ॿुध। जेकॾहिं हिननि जी मुहबत मूंखे तुंहिंजी मुहबत खां वधीक मशगूल कंदी त पोइ या त मुंहिंजी जान वठ या हिननि जी। मुंहिंजी दुआ हुन जे हक़ में क़बूल पई। जेकॾहिं को एतिराज़ करे त उहो कीअं मुमकिन थी सघे थो त हिकु पीउ पुट जी जान वठण लाइ ख़ुदा खां दुआ घुरे? त मां चवंदुसि त हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम कीअं पंहिंजे पुट हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम खे ख़ुदा जी राह में क़ुर्बान करण लाइ तयारु थिया हुआ।